अस्सलाम वालेकुम। भिटाई साहब जो टियों सुर खंभात जी मुख़्तसर तशरीह। भारत जे गुजरात परगणे में खंभात एक शहर है। उतां जे एक गवैये ही सुर रचियो हो। राग खमाज या खंभात। खमाज राग जो ठाठ ही सुर ही आहे जंहिं ठाठ में मध्यम निखात कोमल सुर ऐं रेखप गंधार देवत ऐं तीवर सुर मुक़रर थियल आहिनि। ही सुर रात जो 10 बजे धारे ॻाइबो आहे। ही सुर मन खे आराम ॾींदड़ आहे। हिन सुर में पिरियन जूं भलायूं, पिरियन जो चंड खां सुहिणो हुजणु, चंड खां पिरियन ॾांहुं न्यापा खणी वञणु, खांस कासदाणी कार कराइणु, जानी खे नीअं जो न्यापो पूरे न्याज़ ऐं अदब सां पहुचाइणु ऐं झीणो ॻाल्हाइणु। शाह साईं इंसान जे मन खे करे सां थो भेटे। उन में नफ़्स जूं साॻियूं खसलतूं आहिनि। करे ऐं नफ़्स में साॻियूं खसलतूं आहिनि। जीअं चांगो चंदन अंगर खथूरी खां मोह मोड़े खारनि खबड़नि ऐं लाणी ॾांहुं लड़ंदो आहे, तीअं नफ़्स बि रूहानी ॻाल्हियुनि खां मोह मोड़े करे हमेशह बदकारियुनि ॾांहुं मुड़ंदो आहे। सरखंड जी सार नथो लहे, याकूत जा गाना, मोतियुनि जी माला, रेशम जूं झोलां विझेसि बि आदत न मटींदो। उन करे ॾावण ज़ंजीर ॾाघेला चङा आहिनि। नफ़्स बि अहिड़ो ई मरदूत आहे। जॾहिं साणसि जुठियूं कबियूं चारई पैर मथसि चारी रहिबो, हेकर नफ़्स बाज़ अची वियो त पोइ सुॼाण ऐं सदोरो थी बसि मेछ मिलण सां ई पिरिन वटि पहुचंदो ऐं सैर सुभाणे कंदो। मूं बि लतीफ़ सरकार जे पाक पेरनि भरा हलंदे सुर खंभात में कुझु बैत चया आहिनि, जन मां कुझु मिसाल तौरु पेश कजनि था। भला पिरी बुरे ॾे बि मोकिलिन नीअं जो न्यापो, कुर्बन भरे कॾहिं न ॾिनो हो ॾोरापो, जानी आहे जियापो सजण मुंहिंजो सुपरी। चंड चांड्रोकियूं सत तुंहिंजूं मंझि माह, चंड चांड्रोकियूं सत तुंहिंजूं मंझि माह, जैसे बाणम साह से सदाई सोजरो। चंड तुंहिंजी चांड्रोकियूं चिटी पहर 4, अॻिन पोइन रातिनि में सोजरो पंहिंजो सार। 29 राति उमास में ऊंदहि अंधकार, वरियाम चवे हर वार सजण सदाई सोजरो। मूं थो ॾिसां तोखे, तूं थो ॾिसी हबीब, मुंहिंजे चाकनि जो चंड तो ॾिठो आहे तबीब। मुंहिंजी मन सुणे अर्ज़ ही अजीब, वसाल जो वरियाम चए करे कुर्ब करीब, मिठो मोब मुजीब करे फज़ुल फ़क़ीर चए। हित मूं हुत तूं जित अजीब आस्तान, तूं उत ईदूं करी मूं फिरां मस्तान, आया गमन में गलतान वसल लाइ वरियाम चए। चंड चए जो सजणे सने हो सारे, कजाए हिजाब ककर जो मता निर्मल निहारे, चए जो झको झीणो थी अजीबन ओतारे, अर्ज़ु कजाए एलाज़ी थी त गणती थी गारे, वसल लाइ वरियाम पियो पिरी तोखे पुकारे, वरी मथां वेचारे कयो फज़ुल फ़क़ीर चए। अबा सुर खंभात में वाई आहे। अर्ज़ु कयो त रोई चंड राति ॾिज न्यापो नीअं जो, रोई चंड राति ॾिज न्यापो नीअं जो, ॻल ॻारी करे कई बंदे हीअ बात, मुख़्तियार महबूब तुंहिंजी पिरी पाक ज़ात, कज पेरे पाण धरे हीअ लाखीणी लात, या अजीब अचो या ॾियो अचण जी ॾात, वसुल जी वरियाम चवे वाई आहे वात, रोई चंड राति ॾिज न्यापो नीअं जो, रोई चंड राति ॾिज न्यापो नीअं जो। मुंहिंजा साईं अॻिते चांगे यानी नफ़्स खे ते बैत आहिनि त गोयूं छॾ गोरल ॿियो बबिकिन वारी पक, खारनि खपड़नि खे न चांगा हण तूं चक, विधई जन वरियाम चए नाकेली मंझि नक, हल पासे होतन जे लांघा लंघे लक, पोइ पिरिन वटां पक मिलंदी फैज़ फ़क़ीर चए। रिड़ी राति मोचारी में मया मंज़ल माण, लेड़ा न चर लाणी हिते हल होतन पासे हाण, हुत चंदन ॾार चारो आ करा तुंहिंजे काण, वयल वक़्तु वरियाम चए ॼेरी वांगुरु ॼाण, जे भुली आए भाण त बि मिल थींदे फैज़ वारो फ़क़ीर चए। गोयूं छॾ गोरल तूं रस्तो वठि राह, ॾींहुं पराओ राति पंहिंजी कराह कर का वाह, वस्ती पिरियन जी वरियाम चए वेझी आहे वाह, पहुचंदे पिरिन वटि त ठही पवंदा ठाह, जैसे बाणम साह रिढ़ त रसूं तन खे। अर्ज़ु कयो त गोयूं छॾ गोरल तूं सही वाट सार, ॾींहुं पराओ राति पंहिंजी मया मंज़ल मार, वक़्तु पंहिंजो वरियाम चए खबड़नि ते न खार, औगा छॾे अरॾायूं ध्यानु त पुॼोई धार, पट रेशम पलाण तोते करी थो कहिड़ी कार, अॻियों एलाचूं आहुर में वाग धड़ियुनि ॾे वार, पुर पिरियन जे पार त मिलाई फैज़ फ़क़ीर चए। सुर खंभात में वाई आहे साईं। हल करा हाण त मिलऊं हली महबूब सां, हल करा हाण त मिलऊं हली महबूब सां, उते चंदन ॾार चारो आहे सभागी जंहिंजी सुरहाण, एलाचूं न आहुर में आहिनि कराह तुंहिंजे काण, पहुचूं पिरीअ खे जीअं चौॾस आहे चांड्राण, वक़्तु आहे विसाली वरियाम चए मया मंज़ल माण, हल करा हाण त मिलऊं हली महबूब सां, हल करा हाण त मिलऊं हली महबूब सां।